इत्तेहाद न्यूज को देखने से पहले सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को, लाइक कीजिए और बेल आइकॉन पर क्लिक कीजिएगा। गवर्नमेंट गाइडलाइन से बाद में हम एहतियात बरतना, बाद में हम बच्चों को संभालना, बुजुर्गों को देना, ये सभी देखते हैं। अभी लास्ट टाइम आप देखे हैं, हम प्रोसेशन तो कभी भी अलो नहीं की। कानून का जारी करना या पुलिस वाला आपको बोलना, मैं ये ना ये समझता कि वही डिसीजन। आप खुद सोसाइटी में अभी जो कोरोना के जो कोरोना स्प्रेड हो रहा है, कोरोना का तो अभी वैक्सीन स्टॉप नहीं हुआ, वैक्सीन मिला नहीं, अब कोरोना स्प्रेड होना भी स्टॉप नहीं हुआ। ऐसा है कि अगर हम सही टाइम में एहतियात नहीं बरतते तो देखता नहीं कौन बुज़ुर्ग है, कौन बच्चा है, किसको बीमारी है, किसको कौन सी बीमारी है पहले, ये वो देखता नहीं। और आप जानते हैं कभी भी हम किसी को क्राउड अलाउ करते हैं, समझो कि डेकोरेशन करते हैं, डेकोरेशन करने के बाद में बच्चे वहाँ से यहाँ आएंगे, यहाँ से वहाँ आएंगे, उसको हम नहीं रोक सकते। अगर समझो आज़म नगर में डेकोरेशन होगा या आज़ाद नगर में डेकोरेशन होगा या नवी दिल्ली में डेकोरेशन होगा, तो बच्चे यहाँ से वहाँ जाने वाले, वहाँ से यहाँ आने वाले, और क्राउड तो जमेगी वहाँ पे। डेकोरेशन के बाद में अगर हम उनको मना कर देंगे तो एहतियात बरतने को मुश्किल हो जाएगा, ये हम कंट्रोल नहीं कर सकते। सही है। तो मेरा मानना है कि आपके ऊपर पुलिस ऑफिसर हम लोग बोलने से या दूसरे वाला बोलने से आप ऐसा करो वैसा करो, ये नहीं। आप खुद, क्योंकि आप जिम्मेदार लोग हैं, आप सभी जिम्मेदार लोग, सीरत कमेटी के मेंबर्स हैं, एक्स कारपोरेटर्स हैं, सभी है, आप खुद ये डिसीजन लेंगे, आप खुद बोलेंगे कि सर हम इस साल इतना ही करेंगे, क्योंकि हम देखते आए हैं ये हम एक मसीहा बनाएंगे, क्योंकि हम कर सकते हैं, अगले साल और कर सकते हैं। खासकर बच्चों के लिए और बुजुर्ग लोगों के लिए हम बहुत ही सोचना पड़ता है। तो आप सभी गई ओं वारद ಎಂಪಿಯವರಿಗೆ ಇವನ ಕೂಡ ಹೋಗಿ, ನಾನು ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಅಲ್ಲ, ಹೋಗಿ ಬುಕ್ಕೆ ಕೊಟ್ಟು ವಿಶ್ ಮಾಡಿ ಬಂದೆ. ಅವತ್ತೆ ಮಧ್ಯಾಹ್ನ ದಿಲ್ಲಿಗೆ ಹೋದರು, ನಾನೇ ಬ ವಿಶ್ ಮಾಡಿದ್ರು, ಲಾಸ್ಟ್ ಆಗ್ಬಿಡ್ತು ಅದು. ಆಮೇಲೆ ಸತೀಶ್ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಅವ್ರದ್ದು ಪರ್ಸನ್ಸಿ 35 ವರ್ಷ, ಪ್ರಕಾಶ್ ಭಾಗ್ಯವಡಿ ನಮಗಿದ್ದು 10 ವರ್ಷ ಅಣ್ಣವ, ಅವನು ಇದನ್ನೇ ಮೊನ್ನೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಭಜಂತ್ರಿ ಅಂತೇಳಿ ಏಸೈ ಪಾಸಿಟಿವ್ ಬಂದದನ್ನು ದವಾಖಾನೆ ಅಡ್ಮಿಟ್ಟ 3 ದಿವಸನೇ ಕಲಾಸ. ಅದು ಭಾಳ ಕೆಟ್ಟ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಐತಿ. ಆಮೇಲೆ ವಯಸ್ಸಾದವರು ಮಕ್ಕಳು ಭಾಳ ತೊಂದರೆದಾಗ ಅನುಭವಿಸೋದಾಕತಿ. ಅದರ ಸಲುವಾಗಿ ತಾವೇ ನಿರ್ಧಾರ ಮಾಡಿ ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಡಿಸಿಷನ್ ನೀವು ಹೇಳಿದ್ರೆ ಅದು ಒಳ್ಳೆಯದು, ಇಲ್ಲಾದ್ರೆ ನಾವು ಹೇಳ್ತೀವಿ, ಆದ್ರ ತಾವು ಕೇಳ್ಬೇಕಷ್ಟೇ. आप जानते हैं जकरिया मस्जिद के मुतवली साहब और एक मेंबर आजम नगर के कोरोना से डेथ हुआ, इसीलिए मेरा एक रिक्वेस्ट है आप लोगों से कि आप ही सब लोग जिम्मेदारी से, जैसे मैं बहुत लोगों से अभी पहले भी फ़ोन पे बात कर चुका हूँ, सभी लोगों का एक ही डिसीजन है कि हम इस साल क्राउड को जमा होने नहीं देंगे। तो आप ही लोग खुद बोलेंगे कि सर हम ऐसा करेंगे, और डिपार्टमेंट का ज़रूरत भी हमें नहीं पड़ेगा कि ऐसा करो ऐसा करो कर बोलने के लिए, आप लोग ही बात करें। जो कोरोना का जो काल चल रहा है, ये हमारे हिंदुस्तान के ही नहीं बाकी पूरे दुनिया जगत में है, इसके त्रास में शुरू है, तो उसे देखते हुए हमारा मजहब भी हमको यही सिखाता है कि खुद भी बचो और दूसरों को भी बचाओ। जरा जावेद सर ने बताया कि बच्चे हैं, बूढ़े हैं, तो उसी को भी हम लोगों ने 2 से 3 मीटिंग हमारी हुई सर कमेटी में, जिसके ऊपर हमारा डिस्कशन भी हुआ। तो सोशल गैदरिंग तो शायद परमिसेबल नहीं है, अभी आप बताएंगे इसके बारे में हमको। तो उससे पहले हम लोगों ने ये डिसाइड किया है कि सोशल गैदरिंग ना करते हुए इंडोर प्रोग्राम्स इस बार मस्जिदों के अंदर, जैसा हम लोग पहले मस्जिदों के बाहर जो बड़े पैमाने पर मुकर्रर को बाहर से बुलाकर स्पीचेस वगैरह कराया करते थे, उसी हिसाब ना करते हुए मस्जिद के अंदर उसका वक्त भी जो है हम लोग 9 से लेकर 11 या 12 तक करते थे हर साल। इस बार जो है उसे 6:30 से स्टार्ट करके 8 o'clock तक घंटे या 1.5 घंटे में इवनिंग में इंडोर विद इन द मस्जिद विद अ लिमिटेड क्राउड एंड मेंटेनिंग सोशल डिस्टेंसेज एंड सैनिटाइजिंग और पूरा मास्क के हिसाब से उसको डिटेल में इसके हिसाब से करते हुए हम लोग 10 या 12 प्रोग्राम्स हमारे जो है हम लोग ख़त्म करने का हम लोग प्लान किए हैं। और बाकी लाइटिंग वगैरह भी जो रहेगी मस्जिद पर, दरगाहों पर, आस्थानी के ऊपर, या तो अपने खुद के पर्सनली अपने अपने घरों के ऊपर करना चाहें तो लोग कर सकते हैं, लाइटिंग वगैरह डेकोरेशन। और बाकी जैसे जावी सर बताए,
मोहल्लों पे जो डेकोरेशन के बारे में, वो आपकी जैसी गाइडलाइंस रहेंगे, गवर्नमेंट का जो भी रूल्स एंड रेगुलेशंस रहेगा, वी आर बाइंड टू इट और हम लोग उसको मानने के लिए तैयार है सर। क्योंकि इस साल ये कोरोना का मसला है इसलिए, और हर साल हम लोग उसको बहुत उत्साह से मनाते हैं, आज की बात है नहीं, ये कम से कम हज़ारों साल से ये चीज़ चलती आ रही है, और ऊपर वाला हमारी जान बाकी रहेगा तो अगले साल हम आप सब के साथ में कोऑपरेशन के साथ में उसे बढ़ चढ़ कर मनाने की कोशिश करेंगे। शुक्रिया सर। ನೀವು ಜಮಾತ್ದಾಗ ಎಲ್ಲರೂ ಹೇಳ್ಬಿಟ್ರೆ ಬಂದು ತಮ್ಮಾತ ಎಲ್ಲರೂ ಕೆಳಗೆ ಕೇಳ್ತಾರೆ, ಸರ್ಕ್ಯುಲೇಷನ್ ನಾವು ಕಳಿಸ್ಬಿಡ್ತೀವಿ, ಕಳಿಸ್ಬಿಡ್ರಿ. ಆ ರೀತಿ ಮಾಡಿದ್ರೆ ಭಾಳ ಸಂತೋಷ ಆಯಿತು ನಮಗೆ. ನೀವಾಗಿ ಹೇಳಿದ್ರಿ ಇದು, ನಾವು ಪ್ರೆಷರ್ ಹಾಕಿ ತಾವು ಈ ರೀತಿ ಮಾಡಿರಿ, ಈ ರೀತಿ ಮಾಡಿರಿ, ಹಿಂಗೆ ಮಾಡಿರಿ ಹೇಳ, ನಮ್ಮ ಟೆನ್ಷನ್ ಕಡಿ ಮಾಡಿರಿ. ಅದಕ್ಕೆ ಭಾಳ ತಾವು ಕೋಆಪ್ರೇಷನ್ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಮತ್ತು ಸರ್ಕಾರದ ಗೈಡ್ಲೈನ್ಸ್ಗಿಂತಲೂ ಹೆಚ್ಚಿಗೆ ತಾವು ಪಾಲನೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ. ಅದಕ್ಕೆ ತಮಗೆ ನಮ್ಮ ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ನಮ್ಮ ಸಬ್ ಡಿವಿಷನ್ ವತಿಯಿಂದ ನಮ್ಮ ಇಲಾಖೆ ವತಿಯಿಂದ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಹೃದಯಪೂರ್ವಕ ನಮನಗಳು. ಬೇರೆ ದಾವತ್ ಜೈಸಾ ಮಹಾಪ್ರಸಾದ ನಾಮ ಪರ ದಾವತ್ ಔರ್ ಇಸ್ಮೇ ಏಕ ಹರ್ ಗಲ್ಲಿ ಮೇ ಏಕ್ ಪಂಚರ್ ಹೋತಾ ಹೈ, ಜೋ ಛೋಟೆ ಛೋಟೆ ಬಚ್ಚೆ ಆಯೇ ಉಸ್ಕೆ ಅಂದರ್ ನಾಮ ಪಡ್ತಾ ಹೈ. ಔರ್ ಉಸ್ಕೆ ಅಲಾವಾ ಜರಾ ಹರ್ ಸರ್ಕಲ್ ಮೇ ಹರ್ ಸರ್ಕಲ್ ಕೆ ಜೋ ಡೆಕೋರೇಷನ್ ಕೆ ಜೈಸಾ ಹಮಾರೇ ಜೋ ಉಸ್ಕೆ ಈ ಜೋ ಬ್ಲಾಕ್ ಕೆ ಜೋ ಮೇನ್ ಜೋ ವೋ ಯೇ ಹೈ ವೋ ಸಿರಕ್ ಕಮಿಟಿ ಸೀರಿಯಸ್ ಕಮಿಟಿ ಅವ್ರು ಉಲ್ಮಾ ಜೋ ಡಿಸಿಷನ್ ಲೇತ ಉಸ್ಕೋ ಯೇ ಕರ್ತೇವೆ. ಓ ಸರ್ ಅದೇ ಸಕ್ಕೆ ಅದೇ ದೋ ಚಾರ್ ಮಹಿನೆ ಸರ್ ಕಾರ್ಪೋರೇಷನ್ ಇಲೆಕ್ಷನ್ ಅಬ್ ಹಮಾರೆ ಹಿಸಾಬ್ ಸೆ ಅಗರ್ ಮಲಿಂಗಾ ಸಬ್ಕೋ ಯೇ ಕರ್ತೇವೆ. ಇವರ್ ಕೋಆಪ್ರೇಷನ್ ಸರ್ ತೋ ಹಮ್ ಜೋ ಹೈ ಹಮಾರೆ ಹಿಸಾಬ್ ಸೆ ಜೈಸಾ ಬತಾಯೇ ಆಪ್ ವೈಸೇ ಹಮ್ ಜೋ ಹೈ ಕಿ ನಹೀಂ ಘರೋಂ ಪರ್ मस्जिद में, दरगाहों में इतना लाइटिंग करेंगे, और जो भी ये फंक्शंस है हमारे नेक्स्ट ईयर के वास्ते हम पेंडिंग करते हैं. और इस साल जो है पेंडेमिक के वजह से जो भी हमारे को तकलीफ आ रहे हैं उसमें जो है कि नहीं हम आप एडमिनिस्ट्रेशन का भरपूर साथ देंगे, और जैसा गाइडलाइंस है हम वैसा काम करने की तैयार हैं, और जैसा हमारे सदर साहब बताए हैं वैसा ही हम जो है नहीं फॉलो करें. कोरोना वायरस ಎಲ್ಲ ಮಾನವ ಕುಲಕೋಟಿಗೆ ಬಹಳಷ್ಟು ಮಾರಣಾಂತಿಕವಾಗಿದೆ. ಎಲ್ಲ ನಮಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತಿದೆ, ಎಲ್ಲ ಎಜುಕೇಟೆಡ್ಸಿಗೆ ಗೊತ್ತಿದೆ ಎಷ್ಟೊಂದು ತೊಂದರೆಯನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದೆ ನಮ್ಮ ಮಾನವ ಪೂರ ಮಾನವ ಜನಾಂಗಕ್ಕೆ ಈ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ. ಅದು ಯಾರು ಶ್ರೀಮಂತರನ್ನು ಬಿಡ್ತಾ ಇಲ್ಲ, ಯಾರ ಬಡವರನ್ನು ಬಿಡ್ತಾ ಇಲ್ಲ, ಯಾರನ್ನು ಬಿಡ್ತಾ ಇಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಯಾರು ಸಿಗ್ತಾರೆ ಅದರ ಕದಂಬ ಭಾವನೆಯಲ್ಲಿ ಹಾಕ್ಕೊಂಡು ಅದಂತದ್ದು ಎಲ್ಲ ನಾವೇನು ಮಾಡ್ತೀವಿ ಸ್ಮಶಾನ ಹಾಕಿ ಬರ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಸುಮಾರು ಜನ ಪ್ರಾಣ ಎಲ್ಲ ಕಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ನಾವೆಲ್ಲ ಪ್ರಜ್ಞಾವಂತರಿದ್ದೀವಿ, ಮತ್ತು ನಾವು ಪ್ರಜ್ಞಾವಂತ ನಾಗರಿಕರಿದ್ದೀವಿ. ಬೇರೆ ಯಾರು ಪ್ರಜ್ಞೆ ಕಡಿಮೆ ಇರುತ್ತೋ ಅವರಿಗೆ ತಿಳಿಸ್ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ಜವಾಬ್ದಾರಿ ನಮ್ಮ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರದು. ಈಗಾಗಲೇ ನಮ್ಮ ಎಸ್ಬಿ ಮಾರ್ಕೆಟರ್ ಅವರು ಹೇಳಿದಂತೆ ತಾವೆಲ್ಲ ಡಿಸೈಡ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದೀರಾ, ತಮಗೆ ನಮ್ಮ ಸಬ್ ಡಿವಿಷನ್ ಪರವಾಗಿಯೂ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತೀನಿ. ಯಾಕಂದರೆ ನಾವೇನೇ ಮಾಡಲಿ ಅಲ್ಲಿ ಭಗವಂತಿಗೆ ಹೇಳಬೇಕಾಗತ್ತೆ. ಇವತ್ತು ನಾವೇನೇ ಮಾಡಿ ಮತ್ತೊಬ್ರಿಗೆ ಏನಾದರೂ ಹಚ್ಚಿದರೆ ಮತ್ತೆ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆದರೆ ಉತ್ತರ ದೇವ್ರಿಗೆ ಕೊಡಬೇಕಾಗುತ್ತೆ. ಎಲ್ಲರೂ ದೇವ್ರ ಭಕ್ತರೆ, ಎಲ್ಲ ಅವನ ಭಕ್ತರೆ, ಎಲ್ಲರೂ ಅವನಿಗಾಗಿನೇ ಇರೋದು. ಲಾಸ್ಟ್ ಸೇರೋದು ಅಲ್ಲಿಗೆ, ಇರೋ ತನಕ ಒಳ್ಳೆ ಕೆಲಸ ಮಾಡೋಣ. ಎಲ್ಲ ಅಡ್ಡಾಕ್ಯಂಡು ಅದನ್ನು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಇದನ್ನು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಅದೇ ಓ ಕೈಸ ಏ ಕೈಸ ಅಂತ ಹೇಳಿ ಪ್ರಶ್ನೆ ಮಾಡ್ಕೊಂತ ಹೋಗೋದಕ್ಕಿಂತ ನಮ್ಮ ಐಸ ಜಯಂಗೆ ಅಂತೇಳಿ ಒಳ್ಳೆ ಹಿರಿಯರು ಹಾಕ್ಕೊಟ್ಟ ಒಳ್ಳೆ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ನಡ್ಕೊಂತ ಹೋದರೆ ಶಾಂತಿ ಸುಭಿಕ್ಷೆ ಎಲ್ಲ ಇರ್ತತಿ. ತಾವೇ ನಿರ್ಧಾರ ತೊಗೊಂಡಿರೋ ಆ ನಿರ್ಧಾರವನ್ನು ನಾನೂ ಅಭಿನಂದಿಸ್ತೀನಿ. ನೀವು ಆ ನಿರ್ಧಾರ ತೊಗೊಂಡು ಬಂದು ಹೇಳಿ ನಮ್ಮ ಕೆಲಸನ ಅಳಾರ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಹೇಳಿ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತುಗಳಿವೆ. ನೀವು ನಮಗೇನು ಕರೆದು ಒಳ್ಳೆ ಮೀಟಿಂಗ್ ಮಾಡ್ಕೊಂಡಿರ, ನೀವು ಏನು ಒಳ್ಳೆ ಮಾತುಗಳು ಹೇಳಿದ್ದೀರಾ, ನಾವು ನಿಮಗೆ ಸಜೆಷನ್ ಕೊಟ್ಟೇವೆ ಆ ಪ್ರಕಾರ ನಿಭಾಯಿಸಲಿಕ್ಕೆ ನಾವು ನೋಡ್ತೇವೆ. ಒಂದು ವೇಳೆ ಯಾವುದು ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಕಠಿಣ ಕಷ್ಟ ಒಂದು ಏನಾದರೂ ಬಂದರೆ ನಮ್ಮ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಅತಾವುಲ್ಲಾ ದೇಸಾಯಿ ನಿಮ್ಮ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ಗೆ ಹೇಳಿ ಒಂದು ಏನಾದರೂ ಹೇಳಬೇಕಾದ್ರೆ ನೀವು ಬಂದು ತಿಳಿಸ್ಬೇಕು. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಇವತ್ತು ಎಲ್ಲ ಸಿರತ್ ಕಮಿಟಿ ಹಾಗೂ ಕಾರ್ಪೊರೇಟರ್ ಪರವಾಗಿ ನಾವು ಪೊಲೀಸ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಬೆಳಗಾವಿ ಡಿಸ್ಟಿಕ್ಗೆ ಧನ್ಯವಾದ ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇವೆ. ಇದೇ ರೀತಿಯಾಗಿ ನಮ್ಮ ಒಂದೆರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ಕೊಂಡು ನಮಸ್ಕಾರ.